सांगमाने चोरटीर बुद्धि की टिके देखंतु से पेट्रोल पंप रो कर्मचारी टिके अन्यमनस्क थिबा बेले आउ ठीक सेही टाइम रे चोरटी से पेट्रोल पाइप की काढी की गोटे डॉल रो मुंडो रे पेट्रोल पुरेबाकु लागु आउ जेते बेले से कर्मचारी देखि दउची ए चोरटी सांगे सांगे पेट्रोल पंप टांकी रे थोई दउची आउ से कर्मचारी किछि भी जानि पारु आउ से चोरु कहउची भाई तमरो टांकी फुल हे गला 2000 टंका दियो आउ से चोरटी कहउची पूरा 2000 टंका रे देइछु तो हौ ठीक अछि ने तो पैसा आउ से चोरटी पैसा दे सार की मिछुटारू टांकी के हलेबाकु लागु आउ कहउची यारे सोला टांकी रे तो ठोपे तेल नाही कोआडे 2000 टंका रो तेल देलु अरे भाई मु सत कहउची तो टांकी रे 2000 टंका रो तेल देइ आउ से चोरटी कहउची तू सोलाटी विश्वास करिबुनी आ निज आखरे देखे जानि पारिबु आउ से कर्मचारी जेते बेले से टांकी खोली देखुची टांकी रे ठोपे भी तेल नाही आउ से कर्मचारी पूरा आश्चर्य हो जाउ सांग माने आपण माने जदी टांकी रे तेल पकाउचंती ताले गोटे लाइक कर दियंतु।